You organisation होश में आओ। सबसे पहले तो पवन शर्मा जी मीडिया वाले हैं जम्मू के, उनका मैं धन्यवाद करता हूं। उन्होंने इस खबर को चलाया और आज हमें ये इंसाफ मिला है। सख्त से सख्त कार्रवाई की जाए और ये जो अधूरा नाला जो छोड़ा गया है, उसको कंप्लीट इनसे करवाया जाए। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मछली मरी हुई मछली है ये। और इससे पहले एसडीएम हीरानगर फुलेर सिंह जी। 2 फरवरी गी असें इक खबर चलाई, दयाला चक्क दे बिच अमृत सरोवर, जेह्दे अंदर सारा गंदा पानी बस्तियें दा ते नालें दा डाइवर्ट कीते दा। मच्छियां, डड्डू जां होर जेह्ड़े जीव पानी च रौह्ने आह्ले, ओह् मरी मरियै तरा दे हे। इन्ना गंदा पानी। ओह् ऐसा सरोवर जेह्ड़ा 400 साल पराना आखेआ जंदा ऐ, और ओह्दे चबक्खै मंदर न। बस्तियें दा गंदा पानी सारा उत्थै डाइवर्ट करी ओड़ेआ। पीने दा पानी हा, लोक उत्थूं पानी पींदे हे। मते सारे ग्रां दयाला चक्क दे अग्गें पिच्छे उत्थूं दा पानी भरोंदा हा। लेकिन ऐसा सिस्टम बनाया उत्थै, कुछ लोकें गी फायदा दुआने आस्तै हाईवे पर सारा गंदा पानी डाइवर्ट करी ओड़ेआ तलाऽ च। और एह् बनाया नाला बीआरओ ने। ओह् असें खबर चलाई, ओह् वीडियो तुस दिक्खो। धरने पर बैठे लोक, साधु संत जेह्ड़े मंदर दे पुजारी हे, ओह् सारे लोक बैठे। फिर केह् होआ कि लगातार प्रदर्शन चलेआ, 3, 4, 5 दिन लोक धरने पर बैठदे रेह्, पर बीआरओ दे कन्नै पर जूं निं रेंगै। असें लगातार एह् खबर चलाई। हून जाइयै ओह्दा इंपैक्ट होआ, बीआरओ ने नाला बनाना शुरू करी ओड़ेआ, तलाऽ गी सुरक्षित रक्खी लेआ। हून ओह्दे च गंदा पानी नेईं जाग। असें चार पंज बारी एह् खबर चलाइयै मुद्दा चुक्केआ। बीआरओ दे जेह्ड़े अधिकारी हे, सांबा बैठदे 2IC, उं'दे कोल बी लिंक भेजेआ और एह्दे च सपोर्ट कीती एसडीएम फलेल सिंह होरें। उ'नें इनिशिएटिव लेआ। पोल्यूशन कंट्रोल बोर्ड ने नोटिस कड्ढे, फिर जाइयै ग्रिफ आह्ले जागे ते बीआरओ हून ओह् नाला बना दी ऐ। एह् सारी खबर दा इंपैक्ट ऐ। असें इस मुद्दे गी चुक्केआ हा। एक्स बीडीसी चेयरमैन जेह्ड़े उत्थूं दा जगदीश होर, ओह् लगातार साढ़े कन्नै टच च हे, उत्थूं वीडियो भेजदे हे, अपनी बाइट बी भेजदे हे, जेह्ड़ा प्रोटेस्ट चला दा हा ओह् बी भेजदे हे, जो कुछ उत्थै गंदा पानी तलाएं च आवा दा हा ओह् बी लगातार साढ़े कोल आवा दा हा। अज्ज पैह्लें सुनो तुस हून ओह् केह् आखा दे न। और दूआ नंबर, नाले दा कम्म लग्गी गेदा, ओह् बी वीडियो तुस दिक्खो। आप सभी को मेरी तरफ से नमस्कार। देखिए, 3 दिसंबर 2025 को एसडीएम हीरानगर को हमने एक मेमोरेंडम दिया था कि तालाब में गंदा पानी नाले का गिर रहा है, तो इस पर संज्ञान लिया जाए, जिस पर एसडीएम हीरानगर जी ने ग्रिफ सीईओ को एक आदेश दिया कि इस पानी को बंद किया जाए। 2 माह बीतने के बाद भी कोई कार्रवाई ना होने के बावजूद हमने यहाँ पर एक धरना शुरू कर दिया, जो कि 4 दिन लगातार धरने पर रहे, कोई भी ग्रिफ अधिकारी नहीं आए। इसके बीच पोल्यूशन डायरेक्टर का निर्देश हुआ तो उन्होंने इस पर कार्रवाई करते हुए दो नोटिस निकाले बीआरओ को और जिला कठुआ की सारी एडमिनिस्ट्रेशन को इंफॉर्मेशन लेटर भेजे। तो इस पर अब कार्रवाई शुरू हुई है। सबसे पहले तो पवन शर्मा जी मीडिया वाले हैं जम्मू के, उनका मैं धन्यवाद करता हूं। उन्होंने इस खबर को चलाया और आज हमें ये इंसाफ मिला है। और इससे पहले एसडीएम हीरानगर फुलेर सिंह जी, उन्होंने बहुत ही इस मसले को गहराई से लिया, सीरियसली लिया और तभी ये संभव हो सका। ये पब्लिक इशू था, इसको सॉल्व करने में इनका भी अहम इसमें रोल है। और जो कुछ मीडिया बंधु हैं जिन्होंने इस मुद्दे को हाईलाइट किया, कर्ण जी हैं, या और हमारे जो जिन्होंने इस मुद्दे को एडमिनिस्ट्रेशन तक पहुंचाया है, उनका भी मैं धन्यवाद दूँ। और जो साथी हमारे जहाँ पर लगातार 4 दिन डिमांड रखे हुए थे कि ये जो यूरिन लैट्रिन गंदगी वाला पानी है तालाब का, जो तालाब में गिर रहा है, जो हिस्टोरिकल पॉन्ड है, जो 40 लाख रुपया अभी फॉरेस्ट डिपार्टमेंट के थ्रू उस पर डेवलप करने के लिए, रेनोवेशन करने के लिए लगा है, फिर वो बेकार हो जाना था अगर ये यूरिन लैट्रिन वाला पानी कंटिन्यू चलता रहता। तो ये नाला जो है, ये लगभग 80-90 मीटर था, जो इनकम्प्लीट छोड़ के बीआरओ वाले भागे थे। तो आज फिर से एडमिनिस्ट्रेशन ने इन पर पकड़ बनाते हुए, मीडिया ने इसको हाईलाइट करते हुए, पब्लिक ने अपनी डिमांड रखी और इस मकसद को हल करने में सभी का अहम रोल रहा। तो मैं उन सभी भाइयों बंधुओं का, ऑफिसरों का, मीडिया का, सभी का धन्यवाद करता हूँ, जिन्होंने इस अच्छे कार्य में अपना सहयोग दिया और इस मुद्दे को सॉल्व करने में अपना योगदान दिया। इन्हीं बातों को कहते हुए सभी साथियों का बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। साथियो, जिसलै असें मुद्दा चुक्केआ हा, उस टाइम पर असें इसी इक मिशन आंगर शुरू कीता हा। अस अपना तुंदी सरकार तुंदे मुद्दे च बी प्रोग्राम च चुकदे रेह् और ओह्दे पर रीलां बी बनाइयां और खबरें दी खबर च बी एह् मुद्दा असें चुक्केआ, क्योंकि 400-500 साल पराना अमृत सरोवर, उसी बचाना हा, उस पानी गी बचाना हा। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, अ'ऊं आं पवन शर्मा, तुंदी सरकार तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। अज्ज इक्को मुद्दा, सिर्फ दयाला चक, क्योंकि दयाला चक दा तलाऽ जेह्ड़ा ऐ, 25 तो 30 जेह्ड़े ग्रां न, उत्थूं दा पानी पींदे हे। फिर ओह्दे कोल अग्गें शनिदेव मंदर ऐ, माता वैष्णो देवी दा बी मंदर ऐ, शिव मंदर बी ऐ, राधा कृष्ण दा मंदर बी ऐ, और घाट बने दे न बकायदा उत्थे। और लोक जेह्ड़े न उत्थे ट्यूबवैल दे जेह्ड़े घर अपने कनैक्शन पानी दे, साफ पानी तलाऽ आह्ली बक्खी भेजदे, ताकि तलाऽ दी सुरक्षा बनी रवै, पानी पीने दे काबल होए, जेह्ड़े जीव जंतु रौंह्दे न पानी च, उ'नें बी अच्छा पानी लब्भे। लेकिन हाईवे दा कम्म लग्गेआ ते नाले दा कम्म शुरू होआ। लेकिन लोकें गी, कुछ जेह्ड़े लोक हे अप्रोच आह्ले, उ'नें बीआरओ कन्नै मिलियै नाले गी डाइवर्ट कराई ओड़ेआ। त्रै चार बस्तियां जेह्ड़ियां, ओह्दा अंडरग्राउंड जेह्ड़े नाले हे, उं'दा सारा पानी बाह्र जाना बंद होई गेआ, ओह् सरोवर च पौना शुरू होई गेआ। सरोवर दे बिच मच्छियां मरना शुरू होई गेइयां, जीव जंतु जेह्ड़े पानी च रौंह्दे हे, ओह् मरना शुरू होई गे। संत जेह्ड़े पुजारी हे मंदर दे, उ'नें ऑब्जैक्शन कीती। आस्ता आस्ता ग्रां किट्ठा होआ। ग्रां दे सारे लोक लगातार मीटिंगां करदे, प्रदर्शन करदे, ते 2 फरवरी कोला लेइयै ते अज्ज दिक्खी लैओ तुस, अज्ज जाइयै बीआरओ ने कम्म शुरू कराया। तुस पराने वीडियो बी दिक्खो, कन्नै कन्नै प्रोटेस्ट चला दा, लोक बैठे दे न, अपनी बयानबाजी बी होआ दी, ओह् बी वीडियो तुस दिक्खो। अज्ज बी जेह्ड़ा कम्म शुरू होआ ऐ, ओह्दे पर लोकें साढ़ा बी thanks कीता ते एसडीएम साहब दा बी और पोल्यूशन कंट्रोल बोर्ड दा बी और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कठुआ गी बी जगाया पोल्यूशन कंट्रोल बोर्ड ने, क्योंकि कुतै बी जम्मू कश्मीर सरकार दी इक पालिसी ऐ, ग्राएं पिंडें च होन जां शैह्रें च होन, जिन्ने बी तलाऽ न उ'नेंगी बचाना ऐ। साढ़ी जेह्ड़ी जेएमसी ऐ, इ'नें जम्मू दे बिच दो बड्डे तलाऽ हे छन्नी चुआदी आह्ली साइड, उं'दे पर बड़े पैसे खर्चे और अज्ज ओह् अच्छे तलाऽ बनी गेदे न, क्योंकि एह् चीजां खत्म होंदे जा दियां। ग्राएं पिंडें च ते लोकें तलाऽ दी जमीन भरियै ते उत्थै अपने मकान बी बनाई लेदे न। अजें बी मते सारे ग्राएं दे बिच अद्धी कोला ज्यादा जमीनां तलाए दियां लोकें घेरी लेदियां न। तलाऽ खाली हून नांऽ दे गै रेही गेदे न। तलाएं दे नांऽ पर शैह्र पौंदे हे, कस्बे पौंदे हे, तलाएं दे नांऽ पर म्हल्ले होंदे हे, लेकिन आस्ता आस्ता ओह् तलाऽ गै खत्म होई गे। फिर मोदी सरकार दी इक स्कीम आई कि जिन्ने बी ग्राएं बिच पराने साढ़े स्तोत्र न पानी आह्ले, खास करियै जिन्ने बी तलाऽ न, उ'नेंगी बचाना, ओह्दे संरक्षण आस्तै बकायदा ग्राउंड वाटर डिपार्टमेंट, दूसरे डिपार्टमेंट जेह्ड़े मिलियै इक पालिसी लेआए। ओह्दे च करोड़ां रपेऽ दा बजट जेह्ड़ा ऐ स्टेट्स गी मिलदा हा, बक्खरी बक्खरी स्टेट्स च जित्थै जित्थै बी आए। जम्मू कश्मीर च बी मता सारा पैसा आया और केईं जगहें पर लग्गेआ। साढ़े बिश्नाह कोल भटियाड़ी ऐ, अच्छा तलाऽ बने दा ऐ, बकायदा ओह्दे कन्नै टाइल पेइयै पूरा कवर कीते दा ऐ, गंदा पानी जाई निं सकदा। अखनूर दे बिच ऐ, तलाऽ गी इन्ना अच्छा बनाए दा ऐ कि इ'यां लगदा कि तीर्थ स्थल ऐ, सुहांजना ऐ। मती सारी जगहें पर तलाऽ जेह्ड़े न, इस तरीके दे बनाई ओड़े दे कि लोक उत्थै जंदे न्हाने आस्तै, चाहे सुआंखा ऐ, चाहे दाता रणपत देव हुंदा सरोवर ऐ। मती सारी जगहें दे उप्पर कुछ संगठनें, कुछ बरादरियें बी कम्म कीता ते केई जगहें पर सरकारें बी कीता। लेकिन दयाला चक्क दा 400-500 साल पुराना जेह्ड़ा सरोवर हा, उस सरोवर दे बिच इन्ना गंदा पानी आवा दा हा कि उत्थै लोकें दा बी रौह्ना मुश्कल होई गेदा हा। और ओह्दे बाद च केह् होआ कि जिसलै इकजुट होई जा कोई ग्रां जां इक पंचायत जां इक शैह्र, ते फिर सरकार जागदी ऐ। ते कन्नै जिसलै उ'नेंगी साढ़े जेह् चैनल लब्भी जान, जेह्ड़े इ'यै लेह् मुद्दे चुक्कियै ते सरकार तक्कर पजांदे न, ते कम्म बड़ी जल्दी होंदा। ते तुस दिक्खी लैओ, 9 तरीक, 2 फरवरी गी शुरू होआ प्रोटेस्ट, ते 2 फरवरी गी असें कम्म जेह्ड़ा चलाना, खबरां चलाना शुरू कीतियां। ते अज्ज दिक्खी लैओ तुस, कम्म लग्गी गेआ, नाला बना दा ऐ, और जिन्ना बी पानी गंदा हा, हून सारा दूई साइड डाइवर्ट होना, तलाऽ जेह्ड़ा सुरक्षित होई जाना, और लोक बी जेह्ड़े न, कन्नै जेह्ड़े मंदरें दे पुजारी न, ओह् बी थोह्ड़ा हून सुखा दा साह् लैङन।